आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। बात कहियो त कहियो खुली सब टेंशन तहर पाझुली। बात कहियो त कहियो खुली सब टेंशन तहर पाझुली। डोली पर तो चढ़ जाइबू 4 बजे जब भोर जानी जेते पहिले से बाड़े रे लड़कोर। सुनर सवार की भगादी ससुरा से भतरा तोर जानी जेते पहिले से बाड़े रे लड़कोर। सुनर सवार की भगादी ससुरा से भतरा तोर। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। खुल जाई बोल त होई तोर शिकायत। गौआ नगरिया सगरो कही तबायते। खुल जाई बोल त होई तोर शिकायत। गौआ नगरिया सगरो कही तबायत। न्यूज में तो छाई जाइबे मीडिया में होई शोर जानी जेते पहिले से बाड़ी रे लड़कोर। सुनर सवार की भगादी ससुरा से भतरा तोर जानी जेते पहिले से बाड़े रे लड़कोर। सुनर सवार की भगादी ससुरा से भतरा तोर। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। कितना लोग के धोखा देबे कमई हो छोड़ दे। पापा जी से कह के अपना शादी पे हो तोड़ दे। कितना लोग के धोखा देबे कमई हो छोड़ दे। पापा जी से कह के अपना शादी पे हो तोड़ दे। राहुल राजा जानी जेते पहिले से बाड़े रे लड़कोर। सुनर सवार की भगादी ससुरा से भतरा तोर जानी जेते पहिले से बाड़े रे लड़कोर। सुनर सवार की भगादी ससुरा से भतरा तोर। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।